उतना तो दिमागे एकदम हमर जर जतावे। कहत रहा हमरा से बियाह भइल त कि हमर लोग लइका हइए नहीं खे आ ले आके हमरा कपारे पे पुआ ठेली के बैठा दी हन एकदम से देखत न त हम एड़ी से लेके कपार तक खौले लागत आवे। इनका के नाम मुंगरी के मार मरनी न त कहिया के का कहत रहल छी अबे जे एकर माई मर गइल त एक टुअरी के उठा के लेके चल गइल त हमरा कपारे पर लाद के चल गइल। एकरा के त देखत न त मन ये करत न कि जान से मार दें। एगो हमार लइका बाटे कि जब कुछ खाए चलत तब बानर लेखा मुंह गिरा के एकदम से ने लगता है आगे पीछे कोई हइए नहीं खे आ मांगे लगती है देख लेती है नजर लग जाता हमारा लइका के नहीं कर तो लगता कि हमारा खाना में ना खाई। मम्मी खाना दे। खाना भूख लागल बा का खइब बोला आवे त का खइब? मैगी रोटी। मैगी रोटी खाली मैगी रोटी खइब? मम्मी हमरो के भूख लागल बा। जहर घोर के दे पी बी पी के मर जेबी हैं? अच्छा उसी कहीं का देखला की बात ते एकरा पे एकदम मनहूस लेखा चेहरा गिरा लेती है जब देखा तब दिन रात खाली रोबले करती है गुनाह लेखा। मम्मी हमके काहे ना माने लू भैया का माने लू। माई कहती है मम्मी कहती है हमरा के दबा दे गोटा एक बार फलफला के मरिए जेबू काम धंधे पड़ल बटे उ नहीं खे देखाता है कि मम्मी मम्मी कहले बड़ी है जुकिया तर माई मर गई चल गए सरलोक समझली बेशरम बेहाया बेलच कहीं के जैसे ने माई झगड़ा हूं वैसे बेटियों पैदा होकर छोड़ गई बिया हमरा कपारे पर। अभी तोरा सुनात नहीं करे जाके बर्तन धो। कोनो बात ना बेटा ओकरा बात पे ध्यान ना देनी ठीक बा ओकरा संगे तनी कम रहल करन ते मार मार के तोहरो कपार फोड़ देब हमके जानत नहीं खाता नन रहबो जैसन बीजे पगलेट वैसे तोहरो के बना दी। चलो चलो तेरा खाना दी। करे अब ले बर्तन ना धोइल दे। अरे मन तो के दबा दे के खबर मर जा सबके मौत में तारा मौतिए नहीं खे डाइन कहीं की अब सुनात नहीं खे मुंह तो चलाए कि भाई इतना ना तू चलावेली इतना चलावेली कि पूछे कि नहीं कि हाथ टूट गइल बा तोर। जल्दी जल्दी काम कर के कपड़ा धो नहीं का सुनात घोस लेखा पटाइल रहे के बटे बेशरम कहीं जल्दी कर काम। अरे बुचियो हाय करे हाय बर्तन धोतरी तू ई काहे? मम्मी कल आई तोरा से बर्तन धोवती है ऊ कहाँ भी अरे चल तो हाँ बेटा चले के घूमे कहीं वाटर पार्क चलबो लेकिन तोहरे के लिए के चलब ओकरा से मत कहियो ठीक बा? अयोरी कहाँ घूमे के बा पार्क घूमबो देखो जवन मन में रहेला तवन बोल दी हनी अभी ना की डरई नहीं हम ओकरा के डांटब तोरा के थोड़ी ना डांटब। का हो का भइल आहे कर से बर्तन धोआ होतरू आय बुच्ची हम का देखतनी अब के कहल तोरा बर्तन धोवे के रे और तन त बर्तन धोती है बैठ के आहे कर के पूरा गोदी में लेके बैठल बड़ू हई लड़की ना है ई लड़का ह। अरे ना ओकरो के कहनी ह तो चल गइल बर्तन धोवे खातिर ने होता हो के कहल मम्मी कल आई बर्तन धोए के ना बर्तन धोवे के हम ना कहनिए जी ये छिपा कहनिए कि जा एगो धो के या खाना निकाल के खा लो और हम पूरा बर्तन थोड़ी ना धोवे कह देनी है एकरा के बर्तन धोए के ना कलू ह मतलब होते छ लड़की से हम बर्तन धोए जैसे हमार लड़का वैसे हमार लड़की नहीं है। तू बताओ तो ई कलसिया कि ना बर्तन धोए के कहनी बाबा ना ना कहनी हां कलसिया ना एकरा के ना माने ले ना तोरे के माने ले ना खाली वो लड़कन की बात पे विश्वास करे ना हमरा बात पे नहीं है का विश्वास। अब भाई लड़का झूठ ना बोलला कहल जाला कि भगवान लड़का एगो होखेला सन भाई लड़का झूठ नहीं के बोलत बताओ फेकर माई मर गइल ई सौतेली तू महतारी बाड़े कर त एकर के ना मनबे आ होकर के अपना कोख से पैदा कर देले तो ओकर के मनबे जनबे जानत मानत के बात मत करी समझनी ना जितना एके प्यार देनी उतना ओकरो के दे लौकत प्यार हमरा आवत तो बर्तन धोवतिया एकर गोदी में लेके बैठल बड़े एगो ओकरा के काम धंधा ना सिखाए एगो छिपा धोवे कह दी हनी तोरा हइसे बतियावतनी
तोरा के यही से न बियाह क के लिए रहनी कि ओकरो के मान जान करबे। अगर उ लड़कीए ना रही तो तोरा से बियाह हम काहे खातिर कइले रहती बता। मान जान में कोनो कमी ना होला, ठीक बाटे ना। ओकरा कैसे सिखाओ तनी कर तनी कि काल की डेट में शादी बियाह होई त ई ना कोई कहे कि हां तोर बापा में का सिखैले ह। हम एकरे खातिर तारा के लिए आइलो रहनी ह। तारा कहले प हई एगो औरी कहलू कि ना हमरो बाल बच्चा ना होई त कैसे होई त एगो औरी कहनी आ तू ओकरा के ओकरे में हमरा बात पे विश्वास नहीं खे माने कि लइका ने की बात पे विश्वास बना ओकरे बात पे विश्वास बराबर। हां हमरे एकरे बात पे विश्वास। दिक्कत पे तो बोल दी हम अपन लइका लेके चल जेब नहीं हर अपन लइका आगुले बात अपन ओली अपन पराय वाला हो गइल। हई अपन लइका हो आई हमार लड़की ही हो। देखी चाम के जीभ ला में फेंका जाला कभी कभी। चाम के जीभ हम निकाल के बहरी ला के निकाल तनी ई बताई ना। तो अभियो ले गलती एक्सेप्ट नहीं खींच करते अपन। गलती कइले रहब तब न करम। अब कैसे गलती होला सुनो जब तारा दोनों में अलग अलग नजर आओ तरसन नहीं दोनों आ दोनों में फर्क लौकता तो ई दोनों तोरा खातिर फर्क होय सन। दोनों लइकवा हमारे बड़ा सन आ तू अपन रास्ता धर। तू जो नहीं हर तोरा हमार काम नहीं खे लइकवा ने खातिर हम तोरा के बियाह करनी है। हां तू जा अपन काम देख। तू जो बाप मैं बियाह कइले बा ठीक बा नहीं हर ऐसा कैसे चल जाई। बियाह कइले बा तब तारा के पीटबो करब। तू अभी बतियावत तरू हमरा से तोरा के मान जान करे खातिर ले रहनी हन रे। जा दे गलती तू चल अब तू ना तू भागे गले ना तू जो हट भाग हमरा आंखी के सुनले भाग। हमरा खातिर दोनों लइका प्यारा बड़ा सन तू प्यारा नहीं खिस जो। जब शादी बियाह हो जाला ना तो एगो लड़की के सब कुछ घर दुआर ससुरे होला ठीक बा। ससुरा के सब केहू अपन होला। कैसे तो कहल जाला ना कि नैहर 9 दिन ससुर 100 दिन। नैहर 9 दिन ससुरा 100 दिन ना तो ससुरा के हर चीज एको एगो तहार बा ना तो एगो चीज नहीं खे तो कुछो नहीं खे। हई लइकेवा लइकिया दोनों हमरा खातिर बराबर बड़ा सन। तोरा मान जान जब नहीं खे करे के बराबर तो तोरा के हम ना रखब। एगो बात कही का कही गुस्से आइब ना ना बोल। देखी हाथ जोड़ के माफी मांगत तनी रउआ से। हाथ जोड़ के माफी मांगत तनी दोबारा ऐसा गलती ना होई। तोरा तनियो मनी एहसास होता कि तू का कइले है बताओ तो हती चुकी लइकी तोरा मुंह लगता है कर मुंह देख के तनियो मनी गलती मान गई ना अब का चाहिए रउआ के हम ना होई ना जैसे हमार लइका दोनों के बढ़िया से मन भी जन भी ना। हां तो आज के बाद गलती ना होके के चाहिए ना होई पूछ लेबे करले बुचिया। अगर आज के बाद कुछ कही तो तू कही हमरा से कर गोद तुर देब हम ठीक ना। आ तू हो कहबे ना हमरा ले चलो ठीक बा जा सो खेल सन। तारा खुद सोचे के चाहिए कि लइका बड़ा सन उ कनी के दोनों के खूब प्यार से मना के रखी दोनों के बराबर मानी तो उ लइकिया तोरा के माई ये न जानी बताओ। देखी गांव के मेहरारू आवेली साफ ना रहिने त हमरा के खूब चढ़ावेली से बढ़ावेली तो गांव के मेहरारू के हम मना करी ना कि ना के संगे बती नहीं बोलनी कहीं ना गोइनी अपन घरे दुआरे रहनी। जाए दे भुला गइनी अभी खाली गलती हो गइल दोबारा गलती होई जाए दो कोनो बात नहीं खे। सवेरे के भुलाइल सांझी के घरे आ जाला तो आदमी तो के भुलाइल ना कहल जाला। गलती के एक्सेप्ट कर लेलू तने काफी बा ठीक ना। ठीक आज के बाद ना होखे के चाहिए ना होई। जा पानी लेके आओ तनी प्यास लागत। बताओ हो गांव घर के मेहरारू ऐसन ऐसन बाड़ी सन के हमर मेहरारू के फोड़ दे तरी सो आके कौनो के ना अब घुसे देव घर में।